जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ स्वागत हे आप मन के मंझनिया के खबर मा। चलो एक नजर डालथन देश विदेश अउ राज्य के 10 प्रमुख खबर मा। आज मंत्री मन के संग दर्शन करही सीएम चन्नी, सिद्धू ला नहीं मिलिस जाए के इजाजत। तमिलनाडु मा आज भारी बारिश के संभावना, 21 जिला मा स्कूल कॉलेज बंद, चेन्नई मा रेड अलर्ट। ग्रामीण इलाका मा 4G service पहुंचाए बर पीएम मोदी ह 6466 करोड़ रुपए मंजूर करिस। बीते 24 घंटा मा देश मा कोरोना के 11,919 नवा मामला, 470 मरीजन के मौत। आंध्र प्रदेश विधानसभा के एक दिन के सत्र आज, 14 अध्यादेश ला कराए जाही पास। दिल्ली के हवा अब भी बेहद खराब स्थिति मा, AQI 362 पहुंचिस। कम होही ई महीना बिजली के बिल, सीएम भूपेश बघेल ह सुरक्षा निधि के राशि आधा कराइस। कल बुंदेलखंड के महोबा जिला मा यूपी चुनाव के शंखनाद करही पीएम मोदी। सुप्रीम कोर्ट के फैसला, पॉक्सो एक्ट मा स्किन टू स्किन कांटेक्ट जरूरी नहीं। 19 नवंबर के लखनऊ दौरा मा जाही पीएम मोदी, डीजीपी कॉन्फ्रेंस में लिही हिस्सा। अइसे ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना ना भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन जरूर दबाहू। आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।